अब जो बात करबो जशपुर के, तो जशपुर के एक जो अफ्रीका के लड़की आय, तेन सोशल मीडिया में धमाल मचात हे। बता देन कि छत्तीसगढ़ के वादी, नदी अउ पहाड़ ला एक्सप्लोर करे आए अफ्रीका के एक मेहमान पहुंचे हे, जेकर नाम हे डी मुआंगो। केन्या के रवैया मुआंगो एक ब्लॉगर अउ यूट्यूबर हे। जशपुर के रहने वाला दीपक आपट के सोशल मीडिया फ्रेंड होए के वजह से दीपक ह ओला जशपुर अउ छत्तीसगढ़ के खूबसूरत जगह म ले जावत, घुमावत हे। यही दौरान मुआंगो के मस्ती भरे वीडियो सामने आए हे। वो छत्तीसगढ़ में लोगन ला जय जोहार कहत हे, आनी बानी के छत्तीसगढ़ी गोठियाए के कोशिश करत हे। ये रोचक वीडियो आज दिन भर सोशल मीडिया में शेयर होवत हे। एला देख के सब कोई हैरान हे। वीडियो में मुआंगो फनी अंदाज में फिल्म पुष्पा के भी डायलॉग बोल के खूब हंसावत हे, जय जोहार कहत हे, छत्तीसगढ़ी में बात करत हे। आवा पहिली ये रोचक वीडियो ला देख लेथन। जय जोहार संगवारी हो। और बतावा, सब बने बने? भाइयों और बहनों। भाइयों और बहनों। Hi, my lovely brothers and sisters. या केन्या देश के, देश के नाम है केन्या। समझती, भाषा समझ जाती? नहीं समझते, इंग्लिश समझते हैं। ये दीदी पूछ रही है दोस्तों कि कहाँ की है, ऑस्ट्रेलिया की है क्या, पूछ रही थी। जय जोहार। जोहार का क्यों? नहीं, हम सिखाए हैं। अच्छा। हाँ। हाँ। ये सात समुंदर पार करके आए हैं। हाँ, हाँ, हाँ। किसने? You came from so long, you know? Yeah, very long. Yeah. इकरे कस ऑस्ट्रेलिया मन नहीं तो वहाँ एकदम क्रिकेट खेलथे, टुरा मन नहीं। हाँ, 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 हाँ। एकदम मोटा मोटा रहिथे, नोनी का चेहरा रहिथे। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। ठीक है, ठीक है। बढ़िया, बासी खाता है। सब खाथों कहथे। से मैं मैं सब मैं सब खाथों। खाथों, मैं सब खाथों। अइसने सिखाथे ना मन। ले तो तैं सिखा कुछ। अब कहीं हाल मत जाबे। She's saying, "Please don't go from here." No, no, I'm here to stay. I'm living here now. You'll give me a husband. हाँ, मोर का डौका खोज दे कहत हे। दादा। So how can I stay here without a husband? If you give me one, बिना पति के कैसे रहूंगी? पति खोज दे तब तो घर बार तब तो रहूं। So you're going to give me? खोज देबे तो देख कहत हे रही। आपका कौन कास्ट रहते हैं? From the Kuria tribe. Kuria tribe. फेर के हस, कहाँ के भाई? वो केन्या के हे। केन्या के। So you're going to give me a husband. बने बासी मिर्चा चटनी के साथ नहीं खाए। She's saying that if you will put chilies, you know, in the food, she will not eat. How are you feeling in Chhattisgarh? Oh, it's beautiful, it's amazing. अच्छा। I'm only missing a husband. You'll give me one. मैं बहुत पसंद करे हूँ, कहथे बस मोर डौका खोज दे, तैं रहूं कहथे। हाँ, बिना हस्बैंड खोजना है। Do you want husband? Yeah, that's what I want. हाँ, यही तो मैं चाह रही हूँ, कहथे। हाँ। हाँ। यहाँ कौन करेगा शादी? आपका भाषा समझेगा तब। मजाक करत हे करे बर तो। हाँ, तोर संग गोठ लाइक बर मजा आथे ओला। हाँ। चलो, चलो, let's go. तो अभी नमस्ते भाई, नमस्ते। फिर आवे। Please come again. Oh, I come again. Oh, really? That's one sister. Brother है। हाँ। दो भैया। एक सिस्टर। One, yeah. दो बहन, दो भाई। अरे वाह, गुड यार। आवे, हाँ। Nice to meet you. Meet you. हाँ। Yeah. Nice to meet you. Nice to meet you. Yeah. Bye. बस करिए माता। दोस्तों, अभी वहाँ वाली दाई एकर चुंदी अइसने छेंका जी बोली ना, तो पता नहीं डी ने समझ लिया शायद ऑब्जर्वेशन से, अभी तक हंस रही हैं। My stomach is aching. Oh, I'm crying. Pushpa. से, से। Pushpa. Pushpraj. Pushpraj. मैं झुकेगा नहीं साला। मैं झुका नहीं सकता। से पुष्पा। पुष्पा। पुष्पराज। पुष्पराज। मैं झुकेगा नहीं साला। मैं झुका नहीं सकता। पुष्पा सुन के फ्लावर समझे क्या? आई, that's too fast. Pushpa सुन के। पुष्पा सुन के। फ्लावर समझे क्या? लास्ट जोड़ में के।